अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो भी आई फिर आचा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज के जा रहा बा। जौना गाना के टाइटल बा सुताला कोरा में। तो भाई ऑनलाइन जान लो कि गाना कब तक ले रिलीज कर जाता, कौना चैनल से आवता, गाना कैसा निकला, पूरा फुल जानकारी मिली तो लोग ये वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि अभी के पीरियड में खेसारी लाल यादव के बैक टू बैक होली सॉन्ग आवता और भाई होली सॉन्ग पर उतना अच्छा रिस्पांस नहीं मिल पावत। काहे कि खेसारी लाल यादव के लगातार एक 2 दिन 3 दिन पर खेसारी लाल यादव के होली के सॉन्ग रिलीज होता और सब कोई बोर हो गल बा। मतलब पूरा पब्लिक ऑडियंस बोर हो गल बा खेसारी लाल यादव के होली गीत सुन सुन के। और भाई यही में खेसारी लाल यादव के एगो लोकगीत आ जाए तो पूरा बेस्ट होइत, मजा आ जाए। काहे कि लोकगीत आ जाए चाहे कोनो हिंदी गीत आ जाए खेसारी लाल यादव के तो लोग दबा के सुनित शेयर करित। काहे कि अभी के पीरियड में लोग होली के गाना सुन के पूरा बोर हो गल बा खेसारी लाल यादव। काहे कि होली रहेला एक दिन के और भाई लोग गाना बहुत सारा खेसारी लाल यादव के रिलीज हो गल बा और होली गाना पे भी उतना रिस्पांस नहीं मिल पावत। काहे कि सब लोग बोर हो गल बा। तो हमारा भाई लोग तो लोग का चाहता रहे खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में एगो लोकगीत आवे के चाहिए कि ना आवे के चाहिए। तो भाई लोग हम तो लोग को बता दी खेसारी लाल यादव के लोकगीत आई। अरे भाई होली अभी बा 1 महीना, मतलब 1 महीने से कम बा, लेकिन खेसारी लाल यादव के लोकगीत भी आवे वाला बा बहुत जल्द। अरे मतलब बहुत जल्द खेसारी लाल यादव के न्यू लोकगीत गाना के पोस्टर आवे वाला बा। बाकी भाई ई वाला जौन बा तो पूरा कन्फर्म रियल नहीं है गाना, लेकिन भाई खेसारी लाल यादव के रियल गाना के पोस्टर बहुत जल्द आवता और गाना जौन बा तो कोनो चैनल से आ जाई। भाई गाना जौन आई तो बहुत ही खतरनाक आई। अरे मतलब बहुत ही खतरनाक आई। काहे कि खेसारी लाल यादव के होली से पहले बहुत सारा गीत लोकगीत के खतरनाक खतरनाक गाना शूट करके रखल गल बा। वही में से खेसारी लाल यादव के एगो गाना रिलीज हुई। तो लोग वेट कर लें खेसारी लाल यादव के बहुत जल्द ही न्यू लोकगीत सॉन्ग के पोस्टर आवे वाला बा। तो लोग गाना के मिस मत कर लें, गाना के जरूर सुने लें। क्या कि बहुत ही बारूद गाना के गाना रिलीज करल जाई। तो लोग वेट कर लेंगे बहुत जल्द खेसारी लाल यादव के लोकगीत के पोस्टर आवे वाला बा। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ा लेंगे तो एगो अच्छा से कमेंट जरूर करिए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।